एक मैं गारी गाना गाने जा रही हूँ जो शादी में गाते हैं और ये बफर सिस्टम का गारी है। इसे आजकल शादी ब्याह में बफर सिस्टम होते हैं, वैसे गारी गीत है बफर सिस्टम। आप सुनिएगा। अगर आप लोग को अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करिएगा और कमेंट बॉक्स में जरूर लिखिएगा मेरा गारी गीत आप लोग को कैसा लगे। तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये समधी मटर पनीर तनी खाला ये समधी मटर पनीर तनी खाला। बटे बफर सिस्टम करा तू जिन शरम, बटे बफर सिस्टम करा तू जिन शरम, मिली गरम पूड़ी तनी खाला ये सरऊ गरम पूड़ी तनी खाला ये समधी मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये समधी मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला। कहीं लिट्टी रखल बा कहीं चोखा रखल बा, कहीं लिट्टी रखल बा कहीं चोखा रखल बा, तोरे दिदिया का गरम समोसा रखल बा तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये सरऊ मटर पनीर तनी खाला ये समधी मटर पनीर तनी खाला ये दुल्हे मटर पनीर तनी खाला ये दुल्हे मटर पनीर तनी खाला। कहीं दाल रखल बा कहीं भात रखल बा, कहीं दाल रखल बा कहीं भात रखल बा, तोहरे दिदिया का नींबू का अचार रखल बा तनी खाला ये दुल्हे मटर पनीर तनी खाला ये दुल्हे मटर पनीर तनी खाला ये समधी मटर पनीर तनी खाला।